रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट। अज असां 12 क्लास जो सिंधी लाज़मी है उन जो सबक बोली और उन जो अदबी खूबियों जो नसर है। जी तक खबर है तो असो सिंधी जो 12 क्लास है इन ॿ हिस्सा एक नसर और नज़म। तो नसर जो सबक बोली और उन जो अदबी खूबियों इन के हवाले से मुख्तसर तव्हांजे साम्हूं ॼाण रखी वेंदी उन बाद में जो मुसन्निफ़ है उनकी जो तारुफ़ इंट्रोडक्शन तव्हांजे साम्हूं पेश कयो वेंदो। सब खां पहिरीं असांखे ॼाण घुरिजे त ॿोली छा आहे। इन ॿोली खे असीं वाज़े कंदासीं त ॿोली छा खे चइबो आहे ऐं ॿोली जूं अदबी खूबियूं जेके आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि। तव्हां ॾिसी रहिया आहियो त ॿोली जूं अदबी खूबियुनि में चंद खूबियूं तव्हांजे साम्हूं लिखियूं आहिनि। सब खां पहिरीं नंबर 1 त इहा जेका अदबी खूबियुनि मां हिकिड़ी खूबी इहा आहे क़दीम ज़बान आहे सिंधी। नंबर 2 वसी ज़बान है। नंबर 3 हिन जा मुकम्मल अल्फ़ाबेट आहिनि जेके सिंधी जा अखर आहिनि असांजा उहे 52 अखर आहिनि मुकम्मल अल्फ़ाबेट। उन खां बाद में 4 नंबर ते लोक अदब आहे, 5 नंबर ते जदीद शायरी आहे ऐं 6 नंबर ते सहाफ़त आहे। सब खां पहिरीं असांखे इहो मालूम हुजणु इंतिहाई ज़रूरी ऐं लाज़मी आहे त ॿोली छा आहे। ॿोली जे बारे में साहिब किताब चवे थो त ॿोली उहा आहे जॾहिं को बि शख़्स ॻाल्हाए त साम्हूं वारो शख़्स उन ॿोली खे सम्झी सघे। वॾो ॻाल्हाए त नंढो सम्झे, नंढो ॻाल्हाए त वॾो सम्झे, पढ़ियल ॻाल्हाए त अणपढ़ियल सम्झे, अणपढ़ियल ॻाल्हाए त पढ़ियल सम्झे, मर्द ॻाल्हाए त औरत सम्झे, जेकॾहिं औरत ॻाल्हाए त मर्द सम्झे। इन खे आम ॿोली चइबो आहे ऐं इहा ॿोली सिंधी ॿोली जी ख़ुसूसियत आहे जो हर एक माण्हू उनखे सम्झी सघे थो ऐं हर एक माण्हू जेको सो इनखे पिरोड़े ऐं इन जेका मान्या आहे उन मान्या गौर ऐं फ़िक्र करे सघे थो। जीअं तव्हांखे ख़बर आहे त असांजी सिंधी ॿोली जेका आहे इंतिहाई क़दीम ॿोली आहे। सिर्फ़ु पाकिस्तान न, सिर्फ़ु सिंध न, बल्कि दुनिया जूं जेके क़दीम ज़बानूं आहिनि, क़दीम ॿोलियूं आहिनि, उन्हनि ॿोलियुनि में हिंदी ज़बान लेखी वञे थी, शुमार कयो वञे थो। 5000 साल बल्कि इन खां पुराणी सिंधी ज़बान जी हिकिड़ी तारीख़ आहे, हिकिड़ी हिस्ट्री आहे। उतां खां हिन ज़बान जो तसलसल अचे पियो ऐं ॾींहों ॾींहं ते हीअ ज़बान जेका आहे इहा तरक़ी करे पई ऐं तरक़ी हिन जी थींदी अचे पई ऐं जदीद क़िस्म जा हिन में शाइरी ऐं हिन सां गॾोगॾु जेके ॿियूं खूबियूं आहिनि उहे शामिलु कयूं वञनि पियूं। क़दीम ज़बान तमामु क़दीम ज़बान आहे ऐं तमामु पुराणी ज़बान आहे। जीअं मोहन जो दड़ो आहे या जेका पूरी सिंध जी हिकिड़ी हिस्ट्री ऐं तारीख़ आहे उन में असांखे मालूम थिए थो तमामु क़दीम तरीन जी ज़बान आहे। नंबर 2 हिन जी इहा ख़ुसूसियत आहे सिंधी ज़बान जी इहा खूबी आहे जो हीअ तमामु वसी ज़बान आहे। तमामु घणी वुसत हिन में पाई वञे थी जो एतिरी वसी आहे जो हीअ सिंधी ज़बान ॿियनि ॿोलियुनि खां बि लफ़्ज़ वठंदी आहे। जीअं अरबिक थी वई, उर्दू थी वई, उन्हनि खां बि लफ़्ज़ वठंदी बि आहे ऐं पंहिंजो पाण में जज़ब करण जी सलाहियत बि रखे थी। जंहिं ॿोली खां कुझु लफ़्ज़ वठंदी आहे उहा लफ़्ज़ सुहिणे नमूने सां पंहिंजो पाण में जज़ब करे वठंदी आहे ऐं वरी ॿियनि ॿोलियुनि खे पंहिंजा लफ़्ज़ ॾींदी बि आहे। इहा ख़ुसूसियत सिर्फ़ु सिर्फ़ु सिंधी ज़बान में आहे जॾहिं त ॿी कंहिं ज़बान में इहा ख़ुसूसियत मौजूदु न आहे। वुसत एतिरी आहे जो हिन जा मुकम्मल अल्फ़ाबेट 52 आहिनि जेके तक़रीबन कंहिं बि ज़बान में न आहिनि ऐं हीअ अहिड़ी ज़बान आहे जो हिन ज़बान खे ॻाल्हाईंदड़ माण्हू दुनिया जूं तक़रीबन ज़बानूं ॻाल्हाए सघे थो, सम्झी सघे थो ऐं उन जे बारे में अॻिते वधी सघे थो। जॾहिं त जंहिं माण्हू जो हिन ॿोली सां ताल्लुक़ न आहे उन्हनि जे लाइ हीअ ॿोली ॻाल्हाइणु इंतिहाई मुश्किल ऐं ॾुखी थी पवे थी। छो जो अल्फ़ाबेट जेके आहिनि हीअ अल्फ़ाबेट हिननि में कुझु अहिड़ा अल्फ़ाबेट बि आहिनि मख़सूस जेके इलाही मुश्किल आहिनि जेके ॿिए लैंग्वेज ॻाल्हाइण वारे माण्हुनि जे लाइ इंतिहाई मुश्किल थी पवनि था। त इहा हिन ज़बान जी वुसत ऐं मुकम्मल अल्फ़ाबेट जे हवाले सां हिकिड़ी ख़ुसूसियत आहे, हिकिड़ी खूबी आहे। उन खां बाद में लोक अदब, तव्हां अदब ते जेकॾहिं नज़र विझंदो जेके वॾा वॾा शाइर, सूफ़ी, बुज़ुर्ग, मज़हबी शाइर उन्हनि खे ॾिसंदो त हुन लोक अदब जे हवाले सां बि सिंधी अदब खे 4 चंड लॻाए छॾिया आहिनि ऐं सिंधी अदब जो जेको लोक अदब आहे इन लोक अदब खे तमामु घणी तरक़ी मिली आहे ऐं ॾींहों ॾींहं ते इहो लोक अदब जेको आहे इहो तरक़ी कंदो वञे पियो ऐं तरक़ी जी मंज़िल ॾांहुं रवां तवां आहे। 5 नंबर ते जदीद शाइरी। जीअं त क़दीम शाइरी हुई शाह अब्दुल लतीफ़ मिठाई रहमतुल्लाह अलैहि जेके तमामु वॾा अज़ीम शाइर हुआ। उन सां गॾोगॾु जेके वॾा असांजे सिंध जा शाइर शाह करीम बुरड़ी वारो, हिन सां गॾोगॾु
हाजी अहमद मल्ला इन वॾी शाइरी कई आहे। उन खां बाद में जदीद क़िस्म जा शाइर बि पैदा थिया आहिनि जेके अॼु ॾींहं ताईं पैदा थियनि पिया ऐं सिंधी जी जिद्दत ऐं हिन जी माना जी जेका वुसत आहे तमामु घणी पखिड़िजे पई ऐं नवां नवां लफ़्ज़ असांखे मिलनि पिया। इहो हिन जी तरक़ी ऐं हिन जी जेका जिद्दत आहे उन जो वाज़े सबूत आहे। इन सां गॾोगॾु सहाफ़त, सिंधी ज़बान जेका इहा सहाफ़त में पोइते न आहे। उर्दू ऐं इंग्लिश जीअं सहाफ़त आहे जेका मीडिया आहे त उन सां गॾोगॾु हीअ जेका सिंधी ज़बान आहे इन में बि तमामु घणी तरक़ी थी रही आहे, चाहे उहे अख़बारात हुजनि या इन सां गॾोगॾु जेके ॿी सहाफ़त आहे उन में बि तमामु घणो किरदारु सिंधी ज़बान जो आहे। अदब ते जेकॾहिं असीं नज़र विझूं था त अदब जे हवाले सां तमामु वॾा अदीब तव्हांखे हिन सिंधी ज़बान जा मौजूदु मिलंदा ऐं उन में तमामु घणी हुननि जेका ख़िदमत कई आहे सिंधी ॿोली जी, जंहिंमें डॉक्टर नबी ख़ान बलोच सर फ़हरिस्त आहे। उन सिंधी ॿोली जी तमामु घणी ख़िदमत कई आहे, तमामु वॾी ख़िदमत कई आहे ऐं पाण इंतिहाई आला शख़्सियत जा मालिक बि हुआ। ऐं लोक अदब जे हवाले सां तक़रीबन डॉक्टर नबी ख़ान बलोच साहब 40 खनि किताबूं लिखियूं आहिनि। उन्हनि में लोक अदब जी तरक़ी, उन जो वाधारो ऐं उन जो जेको उरूज आहे उन जे बारे में बहस कई वई आहे। अॼु असां हिते ई बसि कंदासीं, इत्तफ़ा कंदासीं। इंशाअल्लाह अज़ीज़ ॿिए लेक्चर में इन सबक़ खे अॻिते हलायो वेंदो ऐं वधीक तव्हांजे साम्हूं वज़ाहतूं रखियूं वेंदियूं। वस्सलामु अलैकुम।